Good morning, good morning. हाँ तो बच्चा मान, ठंडा कर मौसम आवत है और ठंडा कर मौसम कर अंदाज ही कुछ अलग होइल नी। ठंडा ठंडा हवा कर मजा कुछ अलग होइला। हाँ सर, और घूमे कर भी बहुत मजा आवेला। अरे तो घूमे कर अलावा और कोनो बात सुझेला? हर टाइम खाली घूमे कर बात। चल चुपचाप बैठ रहा। का सर कोचू कर ऊपरे लगाए होतीस, घरे का जनी संगे झगड़ा लाएगा हिसनो का। हाँ का बोल ले, और एक बार बोल तो। कुछ नहीं सर, मैं बोल लो कोचू मोर बदमाश है जोन। बेटा मोर से मजाक करिसला, जोन दिन मोई मजाक करम नी से दिन दिन में तारा देख जाबे। सर मैं अंदर आए पारम की? नहीं बेटा, अंदर आए के का करबे, जा प्रिंसिपल कर रूम में खाना उना खाई के अच्छा से बाद में आबे, जा। नहीं सर, मैं खाना उना अच्छा से घरे से खाई के आया हूं, उतना तकलीफ करे नहीं लगी। शैतान बच्चा सब, तुम लोग कभी नहीं सुधरोगे, जाओ चुपचाप बैठो। सर मैं कहाँ बैठा हूँ, बैठे के लिए सीटे रखे। आओ आओ मोर सिर कर ऊपर बैठ। Sorry sir. अरे तो कहते बहुत ज्यादा ही हंसी आवत है ने। ठीक है तब तुम्हें बताओ, जंगल में तो एकले आहिस, अगर तोर सामने एक तो बाघ आई गला तो का करबे तई? सर मैं पेड़ में चढ़ जाम। और वो बाघ भी पेड़ में चढ़ जाई हले? मैं दोसर पेड़ में डिग के चढ़ जाम। वो बाघ भी दोसर पेड़ में चढ़ जाई हले? मैं पानी में कूद जाम। और वो बाघ भी पानी में कूद जाई हले? सर वो बाघ का तोर कोनो रिश्तेदार लागेल का, हर बात में ओकरे साइड लेते जाथिस। तो पहले बोलो ना, ज्यादा दिमाग नहीं चलावा मोठिनटा। Sorry sir. ठीक है कोई बात नहीं। तो बताओ एखन ठंडा कर दिन में हमनी के का सीख मिलेला? सर मैं बताऊं। तो ठीक है बताओ तभी। सर बरसात कर मौसम में बहुत ज्यादा नहाइक लागेल नी, सर्दी कर मौसम आवेला हले से नहाइक नहीं लागेला, कितना मजा आवेला। और थप्पड़ खोजतिस तई, चुपचाप रह। साला मैं तो जिंदगी से एकदम तंग आई जाऊं, सोचा था सुसाइड कर लेम नोका। अरे सुसाइड काले करबे, मोर देर रहबे बिंदास, मैं जे करना से के करबे। बिंदास रहे के लिए का की रही? अरे मैं घरे चुपचाप से लड़की भगा ले आइन रहो और चुपे चुपे शादी कर ले लो, लेकिन मैं तो शादी करम बोल के सोचा था, लेकिन सार जन नहीं मानी। अरे का बात करिसला तोय, तोर शादी से मोर का मतलब है? मतलब है सर, बहुत मतलब है, मैं तोर बेटी से प्यार करो ना। तोय मोर बेटी से प्यार करिसला? मोर बेटी उसान नाखे, कितना दिन होला मोर बेटी से प्यार करे? 8 महीना हो गेला सर। का सबूत है कि तोय मोर बेटी से प्यार करिसला? हां और 1 महीना इंतजार कर सर, सब पता चल जाई। हां इने आओ बे मोठी ना। ए मोके बेटी हसन शादी करवाई नहीं। तुम मोर बेटी से प्यार करे?